मुल्क भर में कागजात नामजदगी की वसूली और जमा कराने का सिलसिला जारी। उम्मीदवार आज से 22 दिसंबर तक कागजात नामजदगी जमा करा सकेंगे। सुबह 8:30 से शाम 4 बजे तक कागजात वसूल किए जा सकेंगे। मुतालिका हलकों में रिटर्निंग ऑफिसर्स कागजात नामजदगी वसूल करेंगे। ख्वातीन और अक़लियतों की मखसूस नशिस्तों के लिए कागजात सूबाई इलेक्शन कमीशन ऑफिस में वसूल किए जा रहे हैं। जमीयत उलमा इस्लाम GDA और MKM की इलेक्शन कमीशन से इंतखाबी शेड्यूल में तरमीम की दरख्वास्त। कागजात नामजदगी जमा करवाने के लिए वक्त नाकाफ़ी करार दे दिया। सियासी जमातों का कागजात नामजदगी जमा करवाने की तारीख में 2 रोज़ तक तोसी का मुतालबा। स्क्रूटनी के दिन कम करके कागजात जमा करवाने का वक्त बढ़ाया जाए। चीफ इलेक्शन कमिश्नर को सियासी जमातों की जानिब से खतूत इरसाल। इलेक्शन मुकर्ररा वक्त 8 फरवरी को ही होंगे। पीपल्स पार्टी इस बार नए चेहरे सामने लाने को तैयार। कौमी और सूबाई असम्बली की मखसूस नशिस्तों पर नए लोग लाने का फैसला। गुज़श्ता असम्बली में पीपल्स पार्टी की नुमाइंदगी करने वाली मुतादिद ख़वातीन को दोबारा टिकट ना देने का इम्कान। मखसूस नशिस्तों के लिए नाम शॉर्ट लिस्ट कर लिए गए। आज बिलावल भुट्टो जरदारी फरियाद तालपुर की मुशावरत के बाद मखसूस नशिस्तों की तरजीही फहरिस्त मरतब करेंगे। तरजीही फहरिस्त में शगुफ्ता जमानी, शाहिदा रहमानी, शहला रजा के नाम शामिल। 22 दिसंबर तक सियासी जमातों ने तरजीही फहरिस्त जमा करानी है। पाकिस्तान मुस्लिम लीग नून के पार्लिमानी बोर्ड का 14वां इजलास आज होगा। कायद नून लीग नवाज शरीफ पार्लिमानी बोर्ड के इजलास की सदारत करेंगे। मखसूस नशिस्तों के लिए ख्वातीन उम्मीदवार के इंटरव्यूज होंगे, जबकि अक़लियतों की मखसूस नशिस्तों के लिए उम्मीदवारों के इंटरव्यूज कल होंगे। चार बड़ी वकला तंजीमों का इलेक्शन कमीशन पर शदीद तहफ़्फ़ुज़ात का इजहार। पाकिस्तान बार, सुप्रीम कोर्ट बार, सिंध हाई कोर्ट बार का चीफ इलेक्शन कमिश्नर के इस्तीफ़े का मुतालबा। इलेक्शन कमीशन का किसी दबाव या ब्लैक मेलिंग में आने से साफ इनकार। किसी ज़िले में खुद साख्ता नशिस्तें बनाने का इल्ज़ाम भी मुस्तरद कर दिया। तर्जुमान इलेक्शन कमीशन ने वाज़े किया कि किसी की ख्वाहिश पर या किसी खास शख्सियत के लिए इजाफी नशिस्त नहीं पैदा की जा सकती। निगरान वज़ीर आज़म अनवरुल्लाह काकड़ का आज दौरा पेशावर। गवर्नर हाउस में तैयारियां मुकम्मल। अनवरुल्लाह काकड़ गवर्नर गुलाम अली और वज़ीर आला समेत निगरान काबीना के मेंबरान से मुलाकात करेंगे। वज़ीर आज़म को सूबे की माली मुश्किलात और अमन व अमान की सूरत हाल पर ब्रीफिंग दी जाएगी। वज़ीर आज़म से कबायली नुमाइंदीन की भी अहम मुलाकात मुतवक्के। वज़ीर आज़म डॉक्टर्स की तकरीब में भी शिरकत करेंगे। अवाम पर फिर बिजलियां गिराने की तैयारी। CPPA ने कीमतों में इजाफे के लिए दरख्वास्त दायर कर दी। फी यूनिट 4 रुपये 66 पैसे इजाफे का इम्कान। नेपरा CPPA की दरख्वास्त पर 27 दिसंबर को समाअत करेगी। मंजूरी की सूरत में सारिफीन पर 40 अरब रुपए से जायद का बोझ पड़ेगा। दूसरी जानिब वफाकी हुकूमत की दरख्वास्त पर कराची वालों के लिए बिजली 1 रुपये 72 पैसे फी यूनिट तक महंगी होने का इम्कान। नेपरा हुकूमती दरख्वास्त पर आज समाअत करेगा। पाकिस्तानी मईशत के लिए अच्छी खबर। आलमी बैंक ने पाकिस्तान के लिए $35 करोड़ मंजूर कर लिए। रकम पाकिस्तान में इदारा जाती और तवानाई के शोबे में इस्लाहात पर अमल दरामद के लिए फराहम की जाएगी। आलमी बैंक ने इदारा जाती इस्लाहात के लिए पाकिस्तान की हिकमत अमली से इत्तेफाक कर लिया। कंट्री डायरेक्टर वर्ल्ड बैंक नाजिर बिन हुसैन के मुताबिक रकम राइज टू प्रोग्राम के तहत मंजूर की गई। पाकिस्तान स्टॉक मार्केट में मुसलसल मंदी। 100 इंडेक्स 172 पॉइंट्स की कमी के बाद 62,660 पॉइंट्स की सतह पर ट्रेड करने लगा। इंटरबैंक में डॉलर 26 पैसे सस्ता, कीमत 283 रुपये 1 पैसे से कम होकर 282 रुपये 75 पैसे हो गई। पाकिस्तान को ताहाल सरहद पार से दहशतगर्दी के खतरात का सामना है। तर्जुमान अमरीकी नेशनल सिक्योरिटी काउंसिल जॉन किर्बी का एतराफ़। बोले जो हथियार तालिबान के हाथ लगे वो अमरीका के नहीं, अफगान नेशनल आर्मी के हैं। कांग्रेस की मंजूरी से अफगान आर्मी की हथियारों से मदद की, उन्हें मजबूत किया। तालिबान के कब्जे के बाद ये हथियार उनके हाथ लग गए। मीडिया ब्रीफिंग के दौरान जॉन किर्बी की वजाहत।
پاکستان کو ایک بار پھر دیرینہ شراکت دار قرار دے دیا۔ غزہ میں جنگ بندی کی قرارداد پر ووٹنگ دوسری بار ملتوی۔ سلامتی کونسل میں جنگ بندی کی قرارداد پر ووٹنگ بدھ کو ہوگی۔ قرارداد پر پیر کو ہونے والی ووٹنگ منگل تک ملتوی کی گئی تھی۔ رکن ممالک کو قرارداد کے متن پر اختلافات کی وجہ سے ووٹنگ ملتوی کی گئی۔ اقوام متحدہ سلامتی کونسل میں جنگ بندی کی پہلی قرارداد امریکہ نے ویٹو کر دی تھی۔ ڈونلڈ ٹرمپ کو صدارتی نامزدگی کی دوڑ میں بڑا دھچکا۔ امریکی ریاست کولوراڈو کی سپریم کورٹ نے ٹرمپ کو نااہل قرار دے دیا۔ ٹرمپ کو ریاستی سپریم کورٹ کے فیصلے کے خلاف اپیل کا حق حاصل۔ سابق امریکی صدر پر کیپٹل ہل حملے کا الزام ہے۔ منیسوٹا اور میشیگن کی عدالتیں ٹرمپ کو اسی الزام میں بری کر چکی ہیں۔ بانی پی ٹی آئی نے توشہ خانہ تحائف کم قیمت ظاہر کر کے رکھے۔ نیب نے بانی پی ٹی آئی اور بشرا بی بی کے خلاف ریفرنس دائر کر دیا۔ ریفرنس کے مطابق وزارت عظمیٰ کے دوران بانی پی ٹی آئی اور بشرا بی بی کو 108 تحائف ملے۔ ملزمان نے 58 تحائف اپنے پاس رکھ لیے۔ سعودی ولی عہد سے ملنے والا جویلری سیٹ بھی کم مالیت ظاہر کر کے رکھا۔ ملزم تحائف توشہ خانہ میں جمع کرانے کے پابند تھے۔ بانی پی ٹی آئی اور بشرا بی بی کے خلاف اہم گواہ وعدہ معاف گواہ بن گیا۔ نیب نے تحفے کی قیمت کا تخمینہ لگانے والے سہیب عباسی کو وعدہ معاف گواہ بنا لیا۔ سہیب عباسی نے بیان میں کہا کہ دباؤ میں آ کر کم قیمت لگائی۔ کراچی میں شارع فیصل پر ٹاور میں لگی آگ پر 11 گھنٹے بعد قابو پا لیا گیا۔ فائر بریگیڈ کی 14 گاڑیاں، 2 باؤزر، 1 سنارکل اور 10 واٹر ٹینکرز کی مدد سے آگ بجھائی گئی۔ عمارت کے 5ویں سے 9ویں فلور تک آگ کی لپیٹ میں رہے۔ آتش زدگی میں سب سے زیادہ نقصان 5ویں، 6 اور 8ویں فلور پر ہوا۔ عمارت کے 3 فلور پارکنگ، 10 فلور مختلف دفاتر پر مشتمل ہیں۔ پبلک ٹرانسپورٹ سندھ حکومت کی خصوصی توجہ کا مرکز۔ نگران وزیر اعلیٰ سندھ مقبول باقر کی ہدایت پر اے جی سندھ نے بسوں کے لیے فنڈز جاری کر دیے۔ مقبول باقر نے محکمہ ٹرانسپورٹ کو ہدایت کی کہ 1 ہفتے کے اندر تمام ادائیگیاں کر کے بسوں کو ریلیز کروایا جائے۔ کراچی تا پشاور شہریوں کے لیے سفری خوشخبری۔ پاکستان ریلوے نے عوام ایکسپریس بحال کر دی۔ پہلی ٹرین 360 مسافروں کو لے کر پشاور سے کراچی کے لیے روانہ۔ ٹرین کا کرایہ 4000 روپے فی مسافر مقرر۔ سروس اگست 2022 میں سیلاب کے بعد بند تھی۔ پاکستان سے غیر قانونی افغان باشندوں کا انخلاء جاری۔ گزشتہ روز مزید 1748 افغان شہری اپنے ملک واپس لوٹ گئے۔ واپس جانے والوں میں 466 مرد، 315 خواتین اور 967 بچے شامل۔ اب تک 4,40,124 غیر قانونی غیر ملکی واپس جا چکے۔